शिव समान दाता नहीं और विपत मंडारणहार। शिव लजिया मोरी राखियो, शिव नंदी के असवार। गंग भंग दो बैन है और रे शिव जी के संग। तारण तीरण को गंग है तो मोक्ष करण को भंग। मायापति महादेव, यानी देव और महादेव, महा री पदमी लागोपची अणु धके कोई मोटो देव नहीं है। महादेव, अब मोटा हूँ मोटो राष्ट्रपति री पदमी है, वा महात्मा महादेव कने है। और कोई अबको काम वेतो कि हमें देवता हूँ नी वेतो, उण टाइम महादेव जी कने जाता के डोकरा, हमें अणो काम थाने पार। और भोळा कीकर वाजिया कि जो भली कपट राख और अगर माळा फेरी है तो डोकरो उणने न्याल करिया है। पछे देखी लागी जको वही ज्यों वही। पर एक बार तो अगर माळा फेर दी तो वरदान देता जेज नी करे। ए भस्मासुर, शिशुपालो, जरासंध, ए मोटा मोटा जका हुदरियोड़ा नाम आवे नी, ए सब महादेव जी रा चेला है। क्या डोकरा ने राजी करता, डोकरो के मांगो, के लो सा, तैयार। विष्णु भगवान ब्रह्मा जी कह्यो, बापजी थे देता जेज करो नी, एने गिरे वे मोरे। कह्यो, देखो जो मने भजी, उणने तो न्याल करना ही। कोई कलयुग रो भगत हो, महादेव जी री माळा फेरी, डोकरो राजी वियो, बोल भगत काई चीजे? वो लई हीदो तो कीकर के? कह्यो, बापजी, एड़ो दो के खूटनो नी चीजे। डोकरो गळे में गोगू जी काढ़ दिया के ले जा, खूटे कोनी थारे। भोळो घरे लायो, लुगाई ने कह्यो, ले गोगू जी दिया महादेव जी, खूटे कोनी। लुगाई के आपो रे कहूं कॉलोनी में को खूटे नी, गोगू जी कहणु खूटे के ली। कह्यो तो के पाछा बाळो, एने की रुपया टका वे तो लाओ, इणु घर आली, गोगू जी हूँ घर पसी। अब वो गियो भगत माळा फेरी के डोकरो कह रे भले कहूं है? के बापजी गोगो जी थोरा पाछा। अने की रुपया टका वे तो दो जको मारो घर होरो आली। अब महादेव जी के देख ले वेशभूषा, रुपया टका वे तो पछे इयो रूं। एन मकान देख भाकर में, पर तू माळा फेरी है और मारो भगत अटू निराश वेन जावे जरे मने हकरो नहीं लागे। ओ मारो हंक ले जा, बजान मोंगजे, थारे हाजर वेजे। भगत ही विचार करियो रे, हंक बजायो हाजर वेता वे तो ए महाराज रोज मिंदर में पूं पूं करे। मन में शंका वी, महादेव जी री आकाशवाणी वी, हमें थारे तो वही एक, पाड़ोसी रे वही। वो कह बापजी, पाड़ोसी ऊपर बैठो न्याल वे, थे देण करो ही कोनी, बजाओ ही कोनी पे। घर गयो तो आप रे बढ़िया ताळा में रखायो। लुगाई ने कह्यो, भूले पोंत रे की वे जाए पर हंक मती बजाईजे। हमें बंदो गयो परो काम माथे। ए लॉकडाउन जैड़ा कोई लॉकडाउन लगा, 3-3 वर घरे नी आई जियो। हमें घरे नी आवे जे जगजी थोंटा ए टाबरो री हालत कहूं वे। लुगाई विचार करियो रे, उणने हंक रे उदई लाग गई। ताळो तोड़न बारे काढ़ियो। ना धो अगरबत्ती कर हंक बजायो न महादेव जी राजी विया, बोल बेटी चीजे काई? बा के बापजी हकरी रोटी जीम्यो ने कम कम 3 साल विया है। गांव में कोई घर मोड़ो देख न तो ही देख। मारे अठे 56 प्रकार रा भोजन, डोकरा री कृपा वी जो के एलो थारे थाळ रा थाळ। ने पाड़ोसियों रे घर में ऑटोमेटिक आवणा शुरू विया, घेवर ने बीजा। पाड़ोसी कह रे बेटो मामलो कोई है, ने तो गांव में कोई दियो नी, आवे कठू? हमें रोटी जीमी ने बेटी बुद्धि काम करी, भले बजायो। महादेव जी के बोल बेटा, वा के 50 तोळा होनो। पाड़ोसियों रे डबल 100 तोळा है, अपने आप आडो ने तिमणिया ने अपने आप आवे ऑटोमेटिक। भले बजावे ने कह्यो चार मिंजल, पाड़ोसियों रे आठ। खिड़की काढे पाड़ोसी बारे ने कह्यो, पपिये रे भाई बजायो जाइए, थोड़ो दिवाळियो भरे रियो है। गाड़ी घोड़ा मोंग दे पछे पूरो मामलो रेडी है। अब भाई आयो घरे, गळी में पड़ियो न बंगला देख के हैंगो रे न विचार करियो, होन मतियो, घर में फोड़ दिया, हंक बजा दियो। घरे आन पूछियो, किकर हंक बजायो? कह्यो, थोरी हात पीढ़ी खपगी वेती तो एड़ा बंगला नी वेता। एन आळू बैठा हाव। वो तो बजायो फायदो वियो है। कह्यो, थूं पाछो तो ला हमें। हमें वो ही अगरबत्ती करन बजायो हंक। महादेव जी के, बोल भगत, हमें थारे कांई चाहिए? बैरी हो, कपटी हो? कह्यो, बापजी, डावी ओंख फोड़ दो। हमें पाड़ोसी रे डबल होणो लिखियोड़ो। भीतो पकड़े जड़ा ऑटोमेटिक। कह्यो, एकाधारी फूटे पर हेंगो री? कह्यो, भाई, कोई वायरो वेगो वेला। भले बजाई। कह्यो, हमें? के बापजी, अपोरे घर रे आगे चार बेरा खुदना चाहिए। हमें खाडो खाडो जुड़ियो। हमें पाड़ोसी लाई भीतो पकड़न बारे आवे न दबीन। हमें वो कुर्सी लगाड़ो बैठो गिणे के हमकले फलोण जी पड़िया है, हमकले वे पड़िया है। घंटा एक कॉलोनी ने हेंगो ने पूरी पापो काट दियो। भले बजायो। महादेव कह रे, हमें कहूं छीजे? वो के हता जड़ा कर दे। पासा हागे सका सकाया। तो एड़ा ही भगत वे। जरे माता पिता लोग कह्यो, पापी पुण्य नहीं कर सके, जीवत जस नहीं ले, और कबीर हड़वा खेत में नी खावे नी खावण दे। एड़ा आदमी ने दोन दे दियो वे भगवान तो भी वे लाभो नहीं। तो महादेव जी री माया अलग है। एक दिन शंकर भगवान री फैमिली है, परिवार भेळो वे। नारद जी आया तो महादेव जी रो मुंडो उतरियोड़ो। नारद जी के, बापजी, आज थोरो भारी गुरु भेळो वई होंज रो, एन थे यो मुंडो उतार। कह्यो, नारद, जितो भारी गुरु भेळो वे जिती देण मारे है। कह्यो, क्यों? के बारिश राजी हो, घर में थने ठा कोनी मारे मामलो कांई है। तो नारद कहवे और कांई महादेव जी बतावे और कांई बात। अरे देवों रा महादेव कहीजो, कालों रा महाकाल जी। देवों रा, अरे ढोलक चालू कर। तो कालों रा महाकाल जी। थाटी बंद है, थाटी। अरे कार्तिक मारे बेटो मोटुड़ो, अरे मोरिया री सवारी करे। कार्तिक मारे बेटो लाडको, मोरिया री सवारी करे। मोर लेने आवे कैलाश पर, जिनसूं मारो नाग डरे। मोर लेने आवे कैलाश पे, जिनसूं मारो नाग डरे। हाँ, देवों रा महादेव कहीजो, ए कालों रा महाकाल जी। देवों रा महादेव कहीजो, कालों रा महाकाल जी। अरे मारी माला में ताल घणेरो, अरे रोणिया हमें कुण करे। अरे गणपत मारे, अरे बेटो छोटुड़ो, दुनिया पहली पूजा करे। गणपत मारे, अरे बेटो छोटो, दुनिया पहली पूजा करे। अरे लांबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा खुतर नुकसान करे। लांबी पूंछ रो लावे ऊंदरो, जटा खुतर नुकसान करे। अरे देवां रो महादेव कहीजो, कालों रो महाकाल रे। देवां रो महादेव कहीजो, कालों रो महाकाल रे। मारी माला में जाल घणेरो, घर रो न्याव। ब्याव हमें कुण करे? अरे तीजी म्हारे ए शक्ति कहीजे, सिंह री रे सवारी करे। तीजी म्हारे ए शक्ति कहीजे, सिंह री सवारी करे। अरे सिंह छड़ने आवे कैलाश पर, जिणसूं म्हारो नोदियो डरे। सिंह छड़ने आवे कैलाश पर, जिणसूं म्हारो पानी डरे। बोले शंकर भगवान की, बोले हिंगलाज मात की। महादेव जी केवे, देवों रा महादेव कहीजो और कालों रा महाकाल। ओ काल है, तीन दिशा रे में घूमिया करे, लेकिन कैलाश रे नेड़ो ओ भी नी जावे। क्यों? महादेव कालों रो भी काल है। और म्हारी माला रे में जाल घणेरो, हमें घर रो न्याव हमें कुण करे? नारद के, एड़ो कांई है बापजी? कह्यो, सुणो, म्हारे दो लड़का है। पहलो बेटो है कार्तिक स्वामी, जिणी कर्नाटक साउथ साइड में पूजा ज्यादा वे, और उणने सवारी है मोरिया री, और मोर रे न गोगो जी रे बणे। अब मोरियो लेन आवतो ही मोहला गोगो जी पियालो में जाता रे। घंटो रुके न 2 घंटा रुके तो गळो बोंडो बट। पहलो दुख म्हारे ओ है। दूजो गणपत म्हारे बेटो लाडको न ऊंदरे री सवारी करे। गजानन जी है जो म्हारे छोटो बेटो है और उणने पूरी दुनिया पहला पूजे माऊ, पर वो ही ऊंदरे री सवारी करे। हमें ऊंदरो लेन आवे कैलाश पर, जटा कुतर नुकसान करे। ऊंदरो आपरो काम करियो टाल रहे ज कोनी। घड़ी जटा न घड़ी इण बिल में, इण बिल में, अठे भाकरो में कोई कोपरी माथे पड़गो वे तो गजानंद रे तो गिरे वे। और तीजी म्हारे शक्ति कहीजो जको सिंह री सवारी करे। तीजी है लुगाई शक्ति पार्वती, जको सिंह शेर री सवारी करे। और लेकर सिंह आवे कैलाश पर, जिणसूं म्हारो नोदियो डरे। शेर लेन आवे, जड़े नोदियो नावे। अब ओई दुखी थे। जड़े वो डमरू हळे कह्यो, मैं क्यों होरा हूँ? थारे कने तो मैं ही दोरा दोरा हूँ। कह्यो, कीकर? तो डमरू कहे, ए मरियो चामड़ी, अरे लावे चमड़ी, ए जिणसूं रे सिणगार करे। अरे बीच मूं झेल पटक ने, बीच मूं झेल पटक ने, बोलूं तो मार पड़े। अरे देवों रा देव कहीजो, ए कालों रा महाकाल रे। ए हाँ, ए हाँ। अरे बाप कोनी कोई नहीं पीता, बेन म्हारी घर घर फिरे। नव माता, अरे बाप बेटो रे। अरे सुख दुख तो भाई आवे जावे, रूप श्याम वालो खेल करे। अरे हरि करे सो हरि पुकारा, हरि करे सो हरि पुकारा, चेतन बेड़ा पार करे। ए हाँ, ए हाँ। बोलिए मायापति महादेव की, बोलिए हिंगलाज मात की, समाधियों के धणियों की। अब वो डमरू कहवे, मरियोड़े चाम री लावे चमड़ी, जिणसूं मारो सिणगार करे। और बीच मूं झेल घणी फंफोड़े मने, और बोलूं तो ही मार पड़े। अगर डमरू ने फंफोड़े नी तो बोले नी, ने बोली जर दीवाना जो वे टुणक लागड़े जको उणूं ज बोली। जेड़े चंद्रमा होळे कह्यो, कह्यो, एड़ो रेड़ो दुख मोरी है। कह्यो, कांई? के बाप को नीर कोई नहीं पीता और बहन मारी घर घर फिरे। चंद्रमा रो बाप वो समुद्र है, रत्ना सागर जिने आपां कह्या करां। और रत्ना सागर एक बार पार्वती ने मेहणो दे दियो, कहे उणे जोगी कने कांई करी, माऊं घरवास कर, निहाल वे जाई, 14 रतन है। पार्वती जान महादेव जी ने कह्यो, डोकरा, कैलाश माथे मायापति महादेव और थारे लुगाइयों ने मेणा बोले, 14 रतन है उण कने जरे। महादेव जी ने आई री, हाथों हाथ शंख बजायो, 33 कोटि देवी देवता भेळा वेगा, असुर भी भेळा विया। कह्यो बोलो, कह्यो समुद्र रो मंथन करो। अरे बापजी, इतो मोटो झेनो कठूं लाओ, पछे रोंडू हेठो चाहिए। कह्यो वो मने ठा नहीं, समुद्र रो मंथन करनो है। विष्णु भगवान सुमेरु पर्वत है जो ऊपरली टीक काटी है जो है, सुमेरु पर्वत रो झेनो बनायो और कह्यो हमें नाग नो कठूं लावो मोटो, तक्षक नाग फूंफाड़ करिया, कह्यो गोगूंदी कठे कोम आई, दो ओंटो। अब भाटो पाणी रे में राळे तो भाटो तो डूबी। उण टाइम विष्णु भगवान पहलो अवतार धारण करियो जिने कच्छ कह्या करो, कासबो। और कासबा री पीठ हमेशा बड़ी मजबूत वे। उणरो कारण कांई, भगवान कासबो वणन वो भाटो हो जको आपरी पीठ रे माथे रोकियो। रोक और उणे समुद्र रो मंथन शुरू करियो। 14 रतन बारे निकलिया, लक्ष्मी बारे निकली जको विष्णु भगवान ने दे दी। ऐरावत हाथी इंद्र ने दे दियो, शंख, सीप, मोती, धीरे धीरे हैंग बारे निकलिया। हैंग अमृत बीजा सब देवता बांट दिया, लारे वसियो जहर। जहर कुण पिए? कह्यो लड़ाई कीनी के महादेव जी के दे दो डोकरा ने। शंकर भगवान जहर पियो तो देवता लोग कह्यो रे जहर पियोड़ो जो असर वेला। के तो कोई रात भर डोकरा रे आगे नाचो और डोकरा ने जगायोड़ा राखो, नींद नी लेणी। जरे आ शिवरात्रि मनाया करो, तीन आरती विया करे शिवरात्रि। उणरो कारण ओई है। कई कई कलाकार कहे ब्याह वियो महादेव जी, ब्याह कोनी, फोड़ा पड़िया डोकरा। हाँ, दुखी विया उणनी। शिवरात्रि मनाई तो समुद्र ने लारे डोकरो खारो जहर कर दियो। आज भी भारत रे ओळे दोळे सात महासागर है, लेकिन पाणी पीवे जैड़ो नी है। चंद्रमा के घणी बाप रे कने पाणी है, पर चिड़ियो ही सोच मारे। और मारी बहन है लक्ष्मी, जको कदी टिके नी। आज इण घर न, आज इण घर न, इण बाम, इण बा, एक जगह वा कदी नहीं। लक्ष्मी फिरती ज रही। क्यों? भाग्य और लक्ष्मी अणोरो जोड़ो है। अगर भाग्य नहीं है तो लक्ष्मी आवण वाली नहीं है। बूढ़िया ठेठूं कहता, कर्म और कमाई रो मेल है। कर्म और कमाई रो मेल नी वे जब तक देवी घरे वासो ले नी। भाग्य और लक्ष्मी री लड़ाई वेगी। लक्ष्मी के के भाग्य, मैं थारे बिना मिनखों ने निहाल कर दूं। भाग्य के एड़ा ही निहाल करे तो थने तीन मौका दूं, करनो वे जी तो निहाल कर, मारा मुंह छुट्टी है। अब गांव रे में एक भाई रे, उणूं गरीब कोई गांव में घर नी। शाम वे तो सुबह नी, सुबह वे तो शाम। टाबर है नी, महीना में 15-20 दिन भूखा रात काढे, एड़ो घर। और धंधो कांई करे, बारूं बळीतो सुगन लावे ने मोटा मोटा हेठों रे घरे 2 रुपयों में भारी वेसे। कोकड़ू भारी लेन जावे, लक्ष्मी ने कह्यो, ले वो जावे, इने निहाल कर दे। लक्ष्मी कहे, इने 1 घंटा में निहाल करना हूँ। काले हूँ वो भारी वाळो धंधो छोड़ ने मौज करी। कह्यो, जा परी। लक्ष्मी आन ने रोकायो, डोकरी रो रूप धारण करियो। लक्ष्मी पूछ्यो, भाई थारे भारी री रेट? कह्यो, 2 रुपया। कह्यो, 2 रुपया, वो रुपया कोनी। के तो? के 5 तोला री होना री पीठी है, आ थने दूं, आ भारी मने दे दे। भाई विचार करियो, कह्यो तो घरू डोकरी पागल है, जको पीठी रे हाथे भारी ले, अने एड़ो भळे मौको कदे आई, हाथों हाथ भारी पगों में, पीठी हाथ रे में। हमें पीठी पैरयोड़ी ओंगली रे में राजी वे। कह्यो, बेसो तो अपोर तो खासा दिन मामलो। बीच में कोई नदी बहती, विचार करियो, मुंडो हुंडो धो लो। अब हाथ ज्यों ही घालियो पाणी में, आई मछली जको पीठी तो लेगी जकी लेगी ने ओंगली भीली। करम फोड़ दिया वो। घरे गयो, पाटो बांधियोड़ो, लुगाई कह्यो, वियो कांई? कह्यो रे हाथ री पीठी चक्कर रे में ओंगली गमा दी। पूरी बात बताई। वा कह्यो, पति देव, वो काले अपर वो धंधो करजो मती, 2 रुपयों वाळो हावळ है। एड़ी पीठियों कोई जादू खोनियो दे दे। वो कह्यो, रस्तो चेंज करो आप। दूजे दिन मार्ग चेंज कर दियो। लेकिन वा भाग्य लक्ष्मी ने कह्यो, वळे, कह्यो, थूं काले न्याल करियो जको देख, हाथ रे पाटो बोंध दियोड़ो तोई आगे धंधे आयो लाई। थूं कहती न्याल कर दूं, आज जा। लक्ष्मी आई, पूछ्यो रेट? के 2 रुपया। कह्यो, 2 रुपया, वो रुपया कोनी है। के तो? के गळा रे में वो नेकलेस पहरने नवलखो हार, आज करोड़ों रुपयों रो है, ले जा मौज कर। वो कह्यो, बेटी, पीठी तो हाथ ऊं पाणी में घालियो जरे मामलो वियो, इने वो पे नी तो कोई हाथ में पहरो नी बात, इने हेज्यो रेज्यो हाथ में राख, नी तो घरी जाऊं। अब ले लियो, हार लियोड़ो न रहीजे, रे रे निरखे ऊंचो नीचो न करे, कह्यो किता में बिकी? जेड़े कोई हवली आई उड़ती उड़ती जको ले थोरे। वो कह्यो रे बेटो, कर्मों में लिखियोड़ो नी है, आज टाबर भळे भूखा है। घरे आन बात बताई, लुगाई कह्यो रे पति देव, मोंडियो कहूं, 2 दिन होंडी बंद रे। कह्यो काले मूं मारे धंधो हावळ करूं। अब तीजे दिन लक्ष्मी वळे देखे ज्यों तो भाग्य के वो आवे थारे न्याल करियोड़ो देख। गालियो बोले भळे थने नेरी। लक्ष्मी के आज तो माला माल नी करूं तो मारो नाम भी लक्ष्मी नी है। अब 99 मोरो हेज्यो हेज्यो घड़ो भरियोड़ो। 2 रुपयो री भारी रे हेरके हेरके 99 मोरो दी भाई ने। भाई विचार करियो, पहले दिन ओंगली गमाई, दूसरे दिन हार ऊंचो करियो जरे गियो। आज खाक रे में ही राख, नी तो कोई टाबरों ने को, नी कोई लुगाई ने को, अंडरग्राउंड घर में कठी लुका। आयो छोने छोने जको पहला धन वेतो जरे वेवणी में बारता। वानी काढ़ी बारे और थैली ही 99 मोरो री जो ही दी दे सुल्ला रे में। माथे वानी हिरकान लुगाई ने कह्यो, थूं की घर में छोटो मोटो काम कर दे, मूं एक आधी भारी भळे। तो पाड़ोसों रे में लादी बाई रहता, डोकरी बूढ़ी ही, पर सोने सोने सिलम पीवणी आदत ही। घर में पिए जरे ठा पड़े। पाड़ोसी उठे आई, आन पूछ्यो, बाई थारे चूल्हा रे में वाई दी बीजो की? वा के जान जो लो। अब डोकरी ज्यों ही वेवणी हंबाली के बेटी थैली लादी, खोली के में 99 मोरो। डोकरी तो किनी नी कह्यो। ठप, ओना रे पल्ले घाली ना आपरे सिलम रे इशारे ही घरे। भाई आयो घरे, आवतो ही गियो रसोई में। देखे ज्यों तो वेवणी आप होमे आयोड़ी। कह्यो रे अठे कुण मिलियो है? लुगाई के वेवणी में क्यों बात क्यों आओ? कह्यो थारा करम, में 99 मोरो घाल्योड़ी। कह्यो करम फूटगा, किनी कहणो तो हो। कह्यो 3 दिन या भसीट खाओ, आज वो धंधो बंद। अब चौथे दिन कवाड़ियो लियोड़ो ने करमो रे हाथ फेरतो ने रोतो रोतो हागे मार्ग आयो। भाग्य लक्ष्मी ने कह्यो, कीकर थू रोज नियाल करे देख और रोवे। लक्ष्मी के मूं हारी ना, मैं थू एक वाल में नियाल करन बता। भाग्य आयो, आन पूछ्यो, भाई भारी री रेट? के 2 रुपया। आपरे जेब मूं 2 रुपया काढ़ दिया के ले मौज कर। अब वो 2 रुपया लिया तो राजी वियो के 3 दिन आज पोने पड़िया है। आज बाजरी ने ले जाऊं घरे तो को टाबर खाई। अब मांस मछली खावणी हो, बढ़िया एक मछली ली मोटी ने कने बाजरी बीजी ली ने घरे लान लुगाई ने कह्यो, इने तू मछली ने बणा जेड़े मूं एक भारो भळक करियो। हमें मूं वे हार लेणा छोड़ दिया। अब लुगाई ज्यों ही मछली ने कटिंग करी, जोग संजोग हूं हागी ज मछली जकी वा बीटी गिटी, बा ईज कोने आई जको में हूं पेट हूं बीटी निकल गई बारे। लुगाई बड़ी राजी हुई रे, गमी जकी लाध गई। अब वो भाई बावळियो बारता बारता ऊपर चढ़ियो जको ठेठ तीखे डाळे चढ़ियो ने एक माळो देखियो। कह्यो रे अठे क्यांनो माळो है? मैं गळो काढ़ियो, वो हार जको लेन हवली उड़ी जको वो उठे पड़ियो माळा। कह्यो रे बेटो मामलो तो वियो, लाधो आज पाछो कई दिनों। खाक में घालियोड़ो, अठियो लुगाई राजी ने अठियो धणी राजी। दोई ओंगणा में कह्यो गमी जकी लाध गई। हमें अठियो लाधी बाई ने ठा पड़ियो। कह्यो रे करम फूटगा, गांव में सावी कर दे। 99 मोरां लान कह्यो एक ही नी काढ़ी है थारी पासी। एक ही नी काढ़ी। लक्ष्मी भाग्य कह्यो, लक्ष्मी देख, थू ही खेलो करियो ने मारो ही खेल देख। जरे कहे साहब ट्रक लारे लिखियोड़ो वे भाग्य से ज्यादा, भाग्य से पहले और किस्मत से ज्यादा आज तक।